بسم الله الرحمن الرحيم يوصيكم الله في أولادكم للذكر مثل حظ الأنثيين فإن كن نساء فوق 2 فلهن ثلثا ما ترك وإن كانت واحدة فلها النصف ولأبويه لكل واحد منهما السدس مما ترك إن كان له ولد فإن لم يكن له ولد وورثه أبواه فلأمه الثلث فإن كان له إخوة فلأمه السدس من بعد وصية يوصي بها أو دين آباؤكم وأبناؤكم لا تدرون أيهم أقرب لكم نفعا فريضة من الله إن الله كان عليما حكيما ولكم نصف ما ترك أزواجكم إن لم يكن لهن ولد فإن كان لهن ولد فلكم الربع مما تركن من بعد وصية يوصين بها أو دين ولهن الربع مما تركتم إن لم يكن لكم ولد فإن كان لكم ولد فلهن الثمن مما تركتم من بعد وصية توصون بها أو دين وإن كان رجل يورث كلالة أو امرأة وله أخ أو أخت فلكل واحد منهما السدس فإن كانوا أكثر من ذلك فهم شركاء في الثلث من بعد وصية يوصى بها أو دين غير مضار وصية من الله والله عليم حليم تلك حدود الله ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها وذلك الفوز العظيم ومن يعص الله ورسوله ويتعد حدوده يدخله نارا خالدا فيها وله عذاب مهين صدق الله العظيम वसीयत करे तो तव्हां खे अल्लाह ताला तव्हां जे औलाद में मुज़क्कर जे लाइ छोकिरे जे लाइ मिसाल आहे 2 छोकिरियुनि जे हिसे जे पोइ जेकॾहिं आहिनि औरतूं 2 खां मथे पोइ इन्हनि जे लाइ आहिनि 2-3 हाड़ जेको छॾियईं पोइ जेकॾहिं आहे हिकिड़ी पोइ इन्ही जे लाइ आहे अधु ऐं वालिदैन जे लाइ हर हिकिड़े जे लाइ इन्हनि 2 खां आहे 6 पती उन खां जो छॾियईं जेकॾहिं आहे इन्ही जे लाइ औलाद पोइ जेकॾहिं न आहे इन्ही जे लाइ औलाद ऐं वारिस बणिया आहिनि इन्ही जा वालिदैन अबो अमा पोइ उन जी माउ जे लाइ आहे 3 हिसो पोइ जेकॾहिं आहिनि इन्ही जे लाइ भाइर पोइ उन जे माउ जे लाइ आहे 6 हिसो या 6 पती वसीयत खां पोइ जो वसीयत करे थो इन्हीअ सां या कर्ज़ तव्हांजा अब्बा ऐं तव्हांजा पुट नथा ॼाणो तव्हां त कहिड़ो इन्हनि मां वधीक वेझो आहे तव्हां जे लाइ नफ़े जे एतबार सां हिसा मुक़ररु शुदा आहिनि अल्लाह जे तरफ़ां बेशक अल्लाह ताला आहे ॼाणींदड़ हिकमत वारो ऐं तव्हां जे लाइ आहे अधु उन शइ जो छॾियो तव्हांजे घर वारनि जेकॾहिं नाहे इन्हनि खे औलाद पोइ जेकॾहिं आहे इन्हनि जे लाइ औलाद पोइ तव्हां जे लाइ आहे चोथों हिसो या चौथी पती
उन्हनि शयुनि मंझां जो छॾे वियूं वसीयत खां पोइ जो वसीयत करे थियूं वञनि इन जी या कर्ज़। ऐं इन्हनि जे लाइ आहे चौथी पती, चौथों हिसो उन खां जो छॾियो आहे तव्हां जेकॾहिं नाहे तव्हांजे लाइ का औलाद। पोइ जेकॾहिं तव्हांजे लाइ आहे का औलाद पोइ इन्हनि जे लाइ आहे अठों हिसो या अठी पती उन्हनि शयुनि मां जो छॾियो तव्हां वसीयत खां पोइ जो वसीयत कयो था तव्हां इन्हीअ सां या कर्ज़। पोइ जेकॾहिं आहे मर्द जो वारिस बणायो थो वञे कलालो, सिंधी में उनजी माना थींदी आहे ओटरो निपटरो, या औरत हालांकि इन जे लाइ भाउ या भेण, पोइ हर हिकिड़े जे लाइ इन्हनि ॿिन्हीअ खां आहे छहीं पती या छहों हिसो। पोइ जेकॾहिं आहिनि वधीक इन्हीअ खां पोइ इहे शरीक आहिनि टे हिसे में वसीयत खां पोइ जो वसीयत कई वई इन्हीअ सां या कर्ज़। नाहे नुक़सान ॾियणु वसीयत करण अलाह जे तरफ़ों, अलाह ताला ॼाणींदड़ आहे बुरदबार। इहे आहिनि हदूं अलाह जूं, कानून अलाह जा, जेको फर्माबरदारी कंदो अलाह ताला जी ऐं उन जे रसूल जी त दाख़िल कंदो इन खे जन्नतुनि में जो वहनि थियूं इन जे हेठां नहरूं, हमेशह रहंदा इन में, ऐं इहा आहे कामयाबी वॾी। ऐं जेको माण्हू नाफ़रमानी कंदो अलाह जी ऐं उन जे रसूल जी ऐं ओरहंगींदो, टपंदो, तजावुज़ कंदो उन जे हदुनि खां, उन जे कानूननि खां, त दाख़िल कंदो इन खे बाह में, हमेशह रहंदो इन में, ऐं इन जे लाइ अज़ाब हूंदो ख़्वारी वारो। चौथों सिपारो उन जो 13हों रुकू ऐं सूरतुन निसा उन जो 3हों रुकू आयत नंबर 11 खां आयत नंबर 14 ताईं मुकम्मल रुकू तर्जुमे समेत तिलावत कयोसीं। इन्हनि आयतुनि में अल्लाह ताला वरसे जा, मीरास जा, मिल्कियत जे तक़सीम जा अहकाम बयानु कया आहिनि सॼे रुकू में। शरीयत में माण्हू जे मरी वञण खां पोइ उन जी मिल्कियत में जेके हक़ लागू थियनि था, पोइ पहिरें नंबर ते कफ़न दफ़न जा इख़राजात, इहे फ़ौत थींदड़ जे पंहिंजे मिल्कियत मां कढणा आहिनि जेकॾहिं आहिनि। उन में फुज़ूल ख़र्ची बि न हुजे ऐं कंजूसी बि न हुजे, सफ़ा महांगो वॾो कफ़न वठी अचनि या सफ़ा वरी बख़ीली करे अचनि, ईअं न, विच थरो। उन खां पोइ ॿिए नंबर ते मैयत जे मिल्कियत मां कर्ज़ अदा करणा आहिनि, जेकॾहिं उन ते कर्ज़ वग़ैरह आहिनि त उहे अदा करणा आहिनि। उन खां पोइ 3 नंबर ते जेकॾहिं वसीयत करे वियो आहे त उहा वसीयत 3 हिसे में, कुल मिल्कियत जे 3 हिसे में उहा वसीयत जारी थींदी। उन खां पोइ जेका मिल्कियत बचंदी उहा जेके शरई वारिस आहिनि उन्हनि में तक़सीम थींदी। उन तक़सीम खे अल्लाह ताला बयानु फ़रमायो आहे। अल्लाह ताला फ़रमायो त अल्लाह साईं तव्हांखे पहिरीं आयत में हुकुम फ़रमाई तव्हांजे औलाद में पुट खे, छोकिरे खे 2 छोकिरियुनि जे बराबरि आहे। जेतिरो 2 छोकिरियुनि खे मिलंदो ओतिरो हिकिड़े पुट खे मिलंदो, हिकिड़े छोकिरे खे मिलंदो। इहो अल्लाह ताला हिसो मुक़ररु कयो आहे त ईअं आहे हिननि जे लाइ। जेके माण्हू भेणनि खे हिसो नथा ॾियनि ऐं इहो सम्झनि था ऐं उहे वीचारियूं लॼ जे करे चवनि थियूं त हाणे हिसो मिलंदो कोन, जेकॾहिं घुरंदियूंसीं त बिरादर छिनी छॾींदा, मेणा मयारूं ॾींदा, पोइ ईअं न चाहींदे वीचारियूं मजबूरी में माफ़ कंदियूं आहिनि। इहो हक़ीक़त में माफ़ करणु न आहे, इहो ग़लति तरीक़ो आहे। उन्हनि खे तव्हां ॾियो, उहे पोइ तव्हांखे माफ़ करे छॾनि, पोइ इहा आहे माफ़ी। ॾिजे ई कोन थो त पोइ वरी चवनि था असीं असांखे माफ़ करे छॾे। इहो ईअं करणु सख़्तु गुनाह आहे, पराई मिल्कियत खाइणु आहे, हमेशह सॼी ज़िंदगी इहो माण्हू हराम खाईंदो पियो। अल्लाह ताला अॻिते फ़रमायो त जेकॾहिं
छोकिरियूं आहिनि मरहूम खे जेको फ़ौत थी वियो या मरहूमा जेका फ़ौत थी वई उनखे नरीना औलाद न आहे, सिर्फ़ु छोकिरियूं आहिनि ऐं उहे 2 खां वधीक आहिनि, 2 या 2 खां वधीक 3, 4, 5 जेतिरियूं बि हुजनि, उन्हनि खे 2 टिहाड़ मिलंदा। माना टोटल मिल्कियत खे तव्हां कयो 3 हिसा, पोइ 3 हिसनि मां हिकिड़ो टिहाड़ बि छोकिरियुनि खे मिलंदो, ॿियो टिहाड़ बि छोकिरियुनि खे मिलंदो, बाक़ी जेको 3 हिसो बचंदो पोइ बाक़ी जेके वारिस हूंदा उन्हनि खे मिलंदो। 2 नंबर इहा आयत में आहे। इन मौक़े ते हिकिड़ी हदीस मुबारक हिन तफ़सीर में लिखियल आहे त हज़रत जाबिर रज़ी अल्लाह ताला खां रिवायत आहे, फ़रमाइनि था त हिकिड़ो दफ़ो असां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु असवाफ़ जॻह मां गुज़रियासीं त हिकिड़ी अंसारी औरत ते गुज़र थियो ऐं उहा पंहिंजे 2 छोकिरियुनि खे वठी करे चवणु लॻी, अल्लाह जा रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, हे 2 छोकिरियूं साबित बिन कैस मुंहिंजे मुड़ुस जूं आहिनि जेको तव्हां सां ग़ज़वा उहद में शहीद थी वियो। इन्हनि 2 छोकिरियुनि जो चाचो उन्हनि जे पूरे माल ऐं पूरे मीरास ते पाण क़ाबिज़ आहे ऐं उन्हनि जे लाइ कुझु बि न रखियो अथई। उन मामले में तव्हां छा था फ़रमायो? जेकर इन्हनि 2 वटि कुझु माल न हूंदो त कोई इन्हनि सां निकाह ई न कंदो। अॼुकल्ह जीअं ग़रीब सां केरु थो करे, कोई रिश्तो ॾियण लाइ तयारु न आहे, कोई रिश्तो वठण लाइ तयारु न आहे। त पोइ उन बि ईअं साईं जन खे अर्ज़ु कयो, साईं जेकर इन्हनि वटि कुझु कोन हूंदो त कोई इन्हनि सां निकाह बि कोन कंदो। साईं जन उनखे जवाब में इरशाद फ़रमायो त अल्लाह ताला तुंहिंजो फ़ैसिलो फ़रमाईंदो। पोइ इहे आयतूं नाज़िल थियूं। पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन्हनि यतीम छोकिरियुनि जे चाचे खे बि घुरायो, उन शहीद जे घरवारी खे बि घुरायो ऐं उन्हनि न्याणियुनि खे बि घुरायो। पोइ उनखे फ़रमायूंसि त इन्हनि 2 छोकिरियुनि जा 2 टिहाड़ आहिनि ऐं इन जे माउ जो अठोग आहे, बाक़ी जेको बचंदो तोखे मिलंदो। हू न त चाचो सॼी मिल्कियत ते कब्ज़ो कई वेठो हो। पोइ अल्लाह ताला इहा आयत उन खां पोइ अल्लाह ताला फ़रमाए, जेकॾहिं मरहूम जी सिर्फ़ु हिकिड़ी न्याणी आहे, उनखे हिकिड़ी न्याणी जी औलाद आहे ऐं फ़ौत थी विया त जेका हिकिड़ी न्याणी अथसि उनखे मरहूम जे कुल मिल्कियत मां अधु मिल्कियत पूरी मिलंदी। हाणे न्याणी जी अधु मिल्कियत पूरी, हाणे ईअं असां वटि आहे न्याणियुनि खे ॾियनि था, चवंदा बाबा छा वॾे हुआ परणिजी वई असांजी आहे ई कोन। अधु मिल्कियत पूरी इहा जेकॾहिं हिकिड़ी औलाद में सिर्फ़ु हिकिड़ी न्याणी अथसि त फ़ौत थो थी वञे, जेका बि मिल्कियत आहे सुई सघे ताईं, लख हुजनि, कख हुजनि, करोड़ हुजनि, अरब हुजनि, पूरे जी पूरी अधु मिल्कियत इन न्याणी जी आहे। उन खां पोइ अल्लाह ताला वालदैन जो हिस्सो बयानु फ़रमायो आहे त जेकॾहिं माण्हू फ़ौत थो थी वञे ऐं उन जा पीउ माउ 2 ज़िंदा आहिनि, पोइ उन सां गॾु उनजो हिकिड़ो छोकिरो आहे या छोकिरी आहे त उन जे माउ पीउ खे 6हों हिसो मिलंदो। ऐं जेकॾहिं ॿिया वारिस औलाद ऐं ज़ाल, जेकॾहिं मुड़ुसु फ़ौती आहे त ज़ाल, जेकॾहिं ज़ाल फ़ौती आहे त मुड़ुसु, उन्हनि जा बि हिसा आहिनि। पर ॿी हालत ईअं आहे, जेकॾहिं मरण वारो खां पोइ औलाद ऐं उन जा भाइर भेण न हुजनि ऐं माउ पीउ मौजूदु हुजनि त उन सूरत में माउ खे मिल्कियत जो 3हों हिसो मिलंदो ऐं बाक़ी वरी जेको आहे उनजो पीउ, उनखे पंहिंजो हिसो मुक़ररु बि मिलंदो, जेको बचंदो उहो बि उनखे मिलंदो। त हाणे असां वटि बि ईअं पीउ माउ जो हिसो कोई ॿुधाईंदो ई कोन्हे को त मुंहिंजा वालदैन बि ज़िंदा आहिनि। उहो ईअं चवंदा आहिनि हाणे इहे कुराड़ा आहिनि, इन्हनि खे मिड़ई असां ख़र्चु ॾियूं था पिया, जेकी उमिरि आहिनि हिसो छो ॾियूं। असां वटि त रोज़ु फ़तवा ईंदी आहे, पोइ असां उन्हनि खां पुछणो पवंदो आहे त वालदैन ज़िंदा आहिनि या फ़ौत थी विया आहिनि, न त ॿुधाईंदा ई न आहिनि। चवंदी इहे त उहे कुराड़ा आहिनि, अॼु सुभाणे ते हिन असां हरूभरू इन्हनि खे मिल्कियत ॾियूं। वालदैन जो हिसो अल्लाह ताला मुक़ररु कयो आहे जेकॾहिं आहिनि। ऐं 3 सूरत बि उन्हनि जी आहे वालदैन जी, त उन सूरत में माउ खे 6हों हिसो मिलंदो आहे। उन खां पोइ अल्लाह ताला फ़रमाए, तव्हांखे इहा ख़बर न आहे त तव्हांजा पीउ माउ या तव्हांजा पुट केरु तव्हांखे नफ़ो ॾींदा या तव्हांखे ख़बर न आहे तव्हांजे लाइ फ़ाइदेमंद केरु आहे। असां त ईअं सम्झंदा आहियूं त असांजा पुट नफ़ेमंद आहिनि, पर अलाह साईं फ़रमाए इहा तव्हांखे ख़बर न आहे त तव्हांखे फ़ाइदो केरु ॾींदा, या अलाह खे ख़बर आहे। तंहिंजे करे तव्हां नफ़े ऐं नुक़सान जे बुनियाद ते मिल्कियत तक़सीम न कयो। मिल्कियत तक़सीम थींदी रिश्ते जे बुनियाद ते। अल्लाह ताला हिसा मुक़ररु कया आहिनि, जेके वेझा हूंदा उन्हनि खे ओतिरो हिसो मिलंदो। उन खां बाद में अल्लाह ताला
ज़ाल ऐं मुड़ुस जो हिसो मुक़ररु फ़रमायो आहे त जेकॾहिं पहिरियों अल्लाह ताला मुड़ुस जो हिसो मुक़ररु फ़रमायो आहे, औरत पंहिंजे पेकनि में फ़ौत थी वञे ऐं उनजो माल उते ई आहे त पोइ उहे वरी पेका जेको आहे मुड़ुस खे ॾियण खां लहराईंदा आहिनि। अल्लाह ताला इन जो सदे बाब फ़रमायो त जेकॾहिं औरत फ़ौत थी वञे ऐं उनजी का औलाद न आहे त मुड़ुस खे कर्ज़ अदा करण खां पोइ, वसीयत जे जारी करण खां पोइ मरहूम जे कुल मिल्कियत जो अधु हिसो मिलंदो। औरत हाणे असां अहिड़ियूं फ़तूं रोज़ थियूं अचनि, पोइ वरी जेको आहे माई जा भाउ बि उथी पवंदा, उन जा वालदेन बि उथी पवंदा, त हाणे असांखे इन्ही खे कीअं ॾियूं एतिरी मिल्कियत, त तंहिंजे करे मरहूम जे कुल मिल्कियत जो अधु हिसो उनखे मिलंदो, बाक़ी जेके वारिस हूंदसि पोइ ॿियो उन्हनि खे ॾींदो। जेकॾहिं मरण वारी खे औलाद बि आहे, हिकु आहे या हिक खां वधीक हुजनि, त छोकिरो आहे या छोकिरी आहे, त उनजे मुड़ुस बि आहे, त हाणे मुड़ुस खे मरहूम जे मिल्कियत मां चौथों हिसो मिलंदो, माना चौथी पती मिलंदी, बाक़ी जेको बचंदो ॿियनि वारसनि खे मिलंदो। जेकॾहिं ज़ाल मुड़ुस मां मरण वारो मुड़ुस आहे ऐं उनजी काई औलाद न आहे, त पोइ कर्ज़ ऐं वसीयत जे जारी करण खां पोइ घरवारी खे मुड़ुस जे कुल मिल्कियत जो चौथों हिसो मिलंदो। हमरा फ़ौत थी वियो, पोइ सिर्फ़ु घरवारी अथसि, पुट बि कोन अथसि, धीअरूं बि कोन अथसि, उनजी घरवारी आहे, त हाणे इन मरहूम जे मिल्कियत मां चौथों हिसो इन जे घरवारी खे मिलंदो। पर जेकॾहिं मरहूम जी औलाद आहे त पोइ हाणे इन मरहूम जे घरवारी खे अठों हिसो, अठी पती, अठोग असां में मशहूरु आहे। असां वटि ज़ाल जे लाइ सिर्फ़ु अठोग मशहूरु आहे, हालांकि औलाद न आहे त उनखे चौथी पती मिलंदी, चौथों हिसो मिलंदो कुल मिल्कियत जो। जेकॾहिं औलाद आहे त पोइ अठी पती मिलंदी। पोइ इन में इहो मसइलो बि आहे त जेकॾहिं ज़ाल जो महर बि अदा न कयो हईं ऐं फ़ौत थी विया आहे, त पहिरियों इन जे कुल मिल्कियत मां ज़ाल जो हक़ महर अदा कबो, इहो बि कर्ज़ में लिखबो। हक़ महर अदा करण खां पोइ जेकॾहिं बचे थो त पोइ तक़सीम थींदो, जेकॾहिं हक़ महर में ई पूरो थो थी वञे त पोइ बसि। हाणे हक़ महर माण्हू एतिरो लिखाराइनि था, के माण्हू जेको आहे 21 तोला, 7 15 तोला, पोइ वरी जॾहिं इहो वरसे जा मसइला अचनि था, पोइ वरी चवंदासीं हाणे असां कीअं ॾियूं, से असांजे काइसी बि ॾिनी हुअसीं, असां फलाण बि ॾिनोसीं, फलाण बि ॾिनोसीं, फलाण बि ॾिनोसीं, पोइ वॾियूं लिस्टूं आहिनि माण्हुनि वटि। असां वटि त फ़तवा में रोज़ इहे मसइला अचनि था, पोइ अलाए कहिड़ियूं लिस्टूं खणी ईंदा आहिनि। बहरहाल हक़ महर ॾियणो पवंदो। उनखां पोइ अल्लाह ताला बयानु फ़रमायो आहे कलाले जे वरसे जो मसइलो। त हिकिड़ो माण्हू आहे, कलालो थोरे मुख़्तसर लफ़्ज़नि में, हूं त तफ़सीला ॿुधायो त कलालो अहिड़े माण्हू खे चइबो आहे जंहिंजा वालदेन बि न हुजनि ऐं औलाद बि न हुजे, मरी वियो हुजे, ओतिरो निपटरो असां सिंधी में इन खे चवंदा आहियूं। जेकॾहिं अहिड़ो माण्हू फ़ौत थो थी वञे, न उन जा पीउ माउ आहिनि, न उन जो ॾाॾंग ॾाॾो आहे, न औलाद आहे, उनजो सिर्फ़ु हिकु भाउ या भेण, सो बि माउ शरीक अथसि, माउ जे तरफ़ां अथसि। जेकॾहिं उनजो कोई भाउ आहे त उनखे 6हों हिसो मिलंदो, जेकॾहिं न आहे त पोइ भेण खे 6हों हिसो मिलंदो। इहो आहे इन जो मसइलो। वधीक इन जो काफ़ी तफ़सील आहे, पर इख़्तिसार सां हिकु ॿ मसइला इन ज़मीन में जेके आहिनि उन्हनि खे बयानु करे पोइ इजाज़त था वठूं। वसीयत जेको आहे कर्ज़नि जे अदा करण खां पोइ जारी थींदी आहे, ऐं वसीयत मिल्कियत जे 3 हिसे में जारी थींदी आहे, वधीक में वसीयत जारी न थींदी। ॿियो मसइलो आहे जेकॾहिं कर्ज़ ऐं वसीयत न हुजनि, पोइ कफ़न दफ़न खां पोइ जेका कुल मिल्कियत मिलंदी उहा वारिसनि में तक़सीम थींदी। टियों मसइलो आहे त वारिस जेके आहिनि, शरई वारिस जिन जा अल्लाह हिसा मुक़ररु कया आहिनि, उन्हनि जे हक़ में वसीयत न थींदी आहे, त पुट जे लाइ चई वञे हेतिरो। ऐं ॿियो असां वटि हिकिड़ो आम मसइलो मशहूरु आहे, आक करे वियो, भली आक करे वञे, कोई फ़र्क़ु कोन थो पए, उन खे वरसो मिलंदो, हिसो मिलंदो। 100 दफ़ा अख़बार में बयानु ॾेई वञे, 100 दफ़ा लिखी वञे, आक करण सां वारिस वरसे खां महरूम न थींदो आहे। असां वटि मशहूरु आहे बसि बाबा आक करे आहे, अल्लाह ताला जेको कानून मुक़ररु कयो आहे उहो ई कानून हलंदो। बाक़ी
वारिस जे लाइ कोई बि वसीयत न थींदी आहे। उन खां पोइ अल्लाह ताला फरमायो त नुक़सानु ॾियणो न आहे। नुक़सान जो इहो मक़सदु आहे त वसीयत या कर्ज़ जे ज़रिए वारसनि खे नुक़सानु पहुचाइणु जाइज़ न आहे। वसीयत करे या पंहिंजे मथां कर्ज़ जो फ़र्ज़ी इक़रार करे जो वारसनि खे महरूम करण जो इरादो हुजेसि त इन इरादे ते अमल करणु सख़्तु मनो आहे। हिकिड़ो माण्हू पंहिंजे पोयनि सां ठहियलु कोन्हे, पोइ हाणे कूड़ो इक़रार करे थो मूं ते फलाणे जो कर्ज़ु आहे, हालांकि कर्ज़ु कोन हुयसि, त इहो वारसनि खे नुक़सानु ॾियणो आहे। ईअं करणु ममनू आहे, ईअं माण्हू न करे ऐं गुनाह कबीरो आहे। कर्ज़ या वसीयत जे ज़रिए नुक़सानु पहुचण जूं केतिरियूं ई सूरतूं आहिनि। मसलन कर्ज़ जो झूठो कूड़ो इक़रार करे कंहिं दोस्त वग़ैरह खे ॾियारण जे लाइ या पंहिंजे मख़सूस माल खे जेको उनजो पंहिंजो ज़ाती आहे इहो ज़ाहिर करे त फलाणे शख़्स जी अमानत आहे, मिल्कियत पंहिंजी हुअसि पर पंहिंजे वारसनि सां ठहियलु न हुयो, हाणे चए थो इन्हनि खे छो मां मिल्कियत ॾेई वञा, पोइ चए थो मुंहिंजो न आहे फलाणे जो अमानत आहे, हालांकि इन जो पंहिंजो हुयो। ईअं करण बि जाइज़ न आहे ताकी जीअं उनजे पोयनि खे मिली सघे। या कंहिं हिन जो कर्ज़ु हुयो, पोइ हाणे पंहिंजे दोस्त खे राज़ी करण जे लाइ वारसनि खे चए त मां इहो कर्ज़ु वसूल करे छॾियो, हालांकि वसूल न कयो ऐं इहे बि सूरतूं नुक़सानु पहुचाइण जूं आहिनि। इहे करण बि न घुरिजे ऐं इहे अल्लाह ताला हिसा मुक़ररु कया। अल्लाह ताला फरमाए थी, इहे अल्लाह ताला जो क़ानून थो, अल्लाह ताला इहे हिसा मुक़ररु कया आहिनि। जेको अल्लाह जे क़ानूननि ते हलंदो, अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत कंदो त जन्नत में दाख़िल थींदो, जेको नाफ़रमानी कंदो त उहो जहन्नम में वेंदो। इन में ला यरिसुल मुस्लिमुल काफ़िर वलल काफ़िरुल मुस्लिम, त मुस्लमान काफ़र जो ऐं काफ़र मुस्लमान जो वारिस न थींदो। मिसाल तौर ते हाणे असां वटि माण्हू इस्लाम क़बूल कंदा आहिनि, हाणे उन्हनि जा जेके आहिनि उन्हनि जा उहे वारिस न थींदा, हिननि जी जेका मिल्कियत हूंदी उहे उन्हनि जा वारिस न थींदा। इन में काफ़ी तफ़सील आहे, उनखे छॾियूं था। ऐं उन खां पोइ कातिल, जेकर कोई माण्हू पंहिंजे मूरिस खे जंहिंखां हिन खे हिसो मिलणो हो, मिल्कियत मिलणी, ॼाणी वाणी उनखे क़तल करे थो त हाणे हिनखे हिसो मिल्कियत मां न मिलंदो। उन खां पोइ 3 नंबर ते इहो आहे, जेकर कोई माण्हू मरी थो वञे, पंहिंजी औलाद वग़ैरह छॾे थो ऐं उनजी घरवारी खे हमल आहे, पेट आहे, त हाणे जेको पेट में ॿार आहे इन जो बि शरीयत में हिसो मुक़ररु आहे। हाणे मिल्कियत तक़सीम करण मां हाणे इहो इंतज़ारु कनि त इहो ॿारु ॼमे, पुटु थो ॼमे त पुट वारो हिसो मिलंदसि, न्याणी थी ॼमे त न्याणी वारो हिसो ॼमंदसि, या जेकॾहिं इन्हनि खे तकड़ि आहे त पोइ इहो फ़र्ज़ु ईअं कनि त पुट ऐं न्याणी वारो हिसो मुक़ररु करे पोइ बाक़ी तक़सीम कनि। उन खां बाद में कुझु मसइला आहिनि, इंशा अल्लाह ताला इन्हनि मसइलनि खे 5-6 मसइला आहिनि जेके अॼोके दर्स सां तालुक़ु रखनि था, पोइ इंशा अल्लाह ताला इन्हनि खे सुभाणे पढ़ंदासीं। ऐं सुभाणे वारे रुकू में आहे त जेके औरतूं फ़हाशी कनि थियूं, ज़िना कनि थियूं, या जेके मर्द वरी पंहिंजे घरवारियुनि सां गैर फितरी अमल कनि था, लूती अमल कनि था, उन्हनि जी कहिड़ी सज़ा आहे, शरीयत उन्हनि जे लाइ छा सज़ा मुक़ररु कई आहे, इंशा अल्लाह ज़िंदगी रही सुभाणे पढ़ंदासीं। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतुन व फ़िल आख़िरति हसनतुन व क़िना अज़ाबन नार। अल्लाहुम्मा इन्नका अफ़्वुन करीमुन तुहिब्बुल अफ़्व फ़अफ़ु अन्ना। सल्लल्लाहु तआला ख़ैर ख़ल्क़िही ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम।